नमस्ते, प्रणाम। हम आप सबके छोट भाई सिंगर जुगेश पांडे और रउआ सबके बतावे जा रहल बानी कि एक रेस एंटरटेनमेंट पे गाना आ रहल बा जौना गाना के नाम ह नथिया के लरी टूट गईल। और बहुत ही अच्छा सुंदर गाना बा। रउआ सब देखम जा, प्यार दुलार देम जा, चैनल के सब्सक्राइब करम जा और लाइक करम जा। ऊपर कहे कि हमार बहुत अच्छा वीडियो आई, बहुत अच्छा गाना आई। अभी फिलहाल में एक वेब म्यूजिक से भी रिलीज भइल बा गाना, जौना के गाना के नाम है समियाना में बयाना लेला। और एक लाइव म्यूजिक पे भी छूटल रहे गाना, सरस्वती जी के रहे। और इसके बाद फिर बहुत सारा ऊपर लाइव म्यूजिक भोजपुरी पे भी तो बहुत हमारा चैनल रहे, तो बहुत सारा गाना आइल बा। वो सब देख लही ओखम जा, तो अपना भाई के थोड़ा दुलार प्यार आशीर्वाद दी जा और रेस एंटरटेनमेंट के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा, लाइक करी जा, सब्सक्राइब करी जा। और जो लाइव म्यूजिक भोजपुरी पे गाना रहे सरस्वती जी के, वह सबके एक लाइन सुना देतनी कि हंस बा सवारी ये सारे दे मतारी, रहुए कृपा से चलेला दुनिया सारी। कि हंस बा सवारी ये सारे दे मतारी, रहुए कृपा से चलेला दुनिया सारी। मोहनी मूर्तिया राउर मन भावता, ए माई हो मोहनी मूर्तिया राउर मन भावता। कि तोहरे दया से जुगेसा वा भजन गावता। कि तोहरे दया से जुगेसा वा भजन गावता। तो रउआ सबके ये काम कि ज़्यादा से ज़्यादा रेस एंटरटेनमेंट के प्यार दुलार दी जा और अपना भाई के ऊपर भी कृपा बनाई जा। जय हो, जय माता दी, जय भोजपुरी।